राहेर हे पूरा। हाँ। सेमी रखी। ये दे काय काय ला उपकावत हे। आ दिए त तुमन खीरा कहाँ? मकोरा ह खा देथे गा। ये खीरा पेड़ हे दे। मुनगा पेड़ हे वो। केसरैला फूल। सफेद फूलथे वो, दौना पान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तड़फड़ हाँ मेरी जान। त भाई हमन आज तुमन ला बताबो कि हमर घर म का का बोआए हवे तेला। दुनिया भर के चीज हे अउ कुछ कुछ बोआए हे, कइसे कइसे नार बियार चढ़ाथे, तेमन सारा चीज सिस्टम ला मैं तुमन ला बताहूँ। तो चलो आज के वीडियो ला शुरू करथन। आज के वीडियो हम मोर अम्मा के साथ रही। संगी हो, हमर अम्मा काय काय बनात हवे तेल देखात हो। ये दे घर खुंदिया बनाए रे ददा। अरे, फूल पौधा बनात हन। ए अरे, का बोलथे एला? नार चघाथे, नार एसने चघाथे का एला? एसने नार चघाबे? करेला नार आवे, एला नार ला चढ़ाथे, दे एसने करके नार चढ़ाए जाथे। पीला काट पीट के कइसे कइसे करत हवे। रामफल पेड़ हे। अरे मैं आमा पेड़ हे कहा था बोला। अउ ये हरे मंदार फूल भाई, ये फूल के बहुत बड़े खासियत हे। यह अभी दिन भर अभी इसने हवे, अउ कल सुबह फिर कम से कम बिक्कट अकन शाम आ जाथे। अउ ए दे इहू साइड हे, इहू म नार चघाए गे हे। काबर नार बियार मन एती तेती हो जाथे त बड़ा समस्या हो जाथे, है ना, तेकर वजह से नार चढ़ाए जाथे असने। इहू डहर हे, का बोलथे, एमा कुछ कुछ बोआए हे अभी, थोड़ा बहुत तो दिखत हे नान नान, है ना। त अभी मन जब बड़े बाढ़ जाही तब दिखही तुमन ला बढ़िया से। त भाई हो, ये दे छोटे छोटे कन पौधा हे, बहुत सारा लगे हुए हे हमर कोलाबारी में पीछे साइड के। अमारी भाजी? हाँ। का भाजी अम्मा? अमारी भाजी। अमारी भाजी? हाँ। हाँ, अमारी भाजी, ओड़ा नावे दे। ये का हे वो? ये मन? राहेर हे पूरा? हाँ। अउ दे हा? झुनगा। अरे दे ऊपर डहर नार ह चढ़े। सेमी, रखिया। सेमी, रखिया अउ, हाँ, ये दे काय काय ला उपकावत हे। बंद हे वो ह? बंद। हाँ भाई, ये मन सफाई कर। ये बंद हे, अउ एकर से भाई समस्या हो जाथे जाने। बंद वंद ला अगर तुमन नइ छीलहू छालहू, त भाई नार बियार ला खा दिही, ते कल नार बियार ला खा दिही, त तुमन कीरा मकोरा ह खा देथे गा। कीरा मकोरा खा देथे? अरे, त नार बियार ला कीरा मकोरा ह खा देथे, त भाई ओमा सब्जी वब्जी जागही, तेला तो तुमन नइ खा पाहू। ये खीरा पेड़ हे रे, एती मखना घलोक हे, मुनगा पेड़ हे वो। अउ? केसरैला फूल। केसरैला फूल हे? कइसना फूलथे वो केसरैला फूल? सफेद। सफेद फूलथे वो ह? दौना। दौना पान। आए रहिसे छोटा कन ब्लॉग, तड़फड़ छत्तीसगढ़।